मास्टर साहब गीत बजा दिले भैया, कोनो जरूरी ना होला कि माई के वंदना गावे से पहले धुन तराना गावल जाए, लेकिन माई का नाम का स्मरण हो गल बा। धुन तरज गौले में कोनो दोष नहीं खे। वैसे भी ये समाज के चॉइस हो, ये समाज में मार्केट में कोनो भी चीज नया हो निमन